घोटकी में अबावड़ो भरिसां बस ऐं ट्रॉलर विच में ख़ौफ़नाक टक्कर जे नतीजे में 8 मुसाफ़िर फ़ौत जॾहिं त 7 ज़ख़्मी थी पिया आहिनि। मोटरवे पुलिस मूजिबि हादसे जो शिकार बस पंजाब खां कराची वञी रही हुई त घोटकी जे इलाइक़े अबावड़ो भरिसां मोटरवे M5 ते हादसो पेश आयो। फ़ौती वेलनि में 2 औरतूं 2 ॿार शामिल आहिनि। इख़्तियारनि मूजिबि हादसे में समूरनि ज़ख़्मियुनि जी हालत ॻणितीअ जोगी आहे। पुलिस ऐं रेस्क्यू टीमनि लाशुनि ऐं ज़ख़्मियुनि खे अस्पताल मुंतक़िल करे छॾियो आहे। मोटरवे पुलिस मूजिबि बरसाति सबबि रेस्क्यू करण में परेशानी खे मुंहुं ॾियणो पइजी रहियो आहे। मोटरवे मूजिबि लाशुनि ऐं ज़ख़्मियुनि खे तालका अस्पताल घोटकी मुंतक़िल कयो वियो आहे, जॾहिं त मुसाफ़िर बस में मलबे ऐं ट्रॉलर खे रियास्ट एरिया मुंतक़िल कयो पियो वञे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।